सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असां इंसान थी करे आयासीं, पर असांखे नज़र पंहिंजो पाण ते रखणी हूंदी आहे। असां कीअं इन्ही खे असां इंसान ॾिसंदा आहियूं, कॾहिं पाण ते नज़र रखूं न रखूं, असां ॿियनि सभिनी ते नज़र रखंदा आहियूं। असां इंसान खे इंसान करे सम्झंदा बि कोन। जहिड़ो साम्हूं करम हूंदो आहे, असां उनखे जेको आहे सॾींदा आहियूं। कोई बहादुरी जो कमु कंदो आहे, चवंदा आहियूं शेर आहे। कोई मिठो ॿोलींदो आहे, चवंदो कोयल जहिड़ो आवाज़ अथसि। कोई हरू भरू बड़बड़ कंदो आहे, चवंदा आहियूं कुते वांगुरु भौंकणु बंदि कर। कोई घड़ी घड़ी ॻाल्हियूं बदिलंदो आहे, चवंदा आहियूं हाणे गिरगिट वारा रंग छॾ। कोई हरू भरू कंहिंखे घुमाइण जी कोशिशि कंदो आहे, चवंदा आहियूं हाणे नांग वारा जेके हरू भरू वकड़ न खा। यानी जहिड़ो जहिड़ो करम कंदो, ओड़े ओड़े जानदार सां वञी भेंट कंदा ऐं जहिड़ी भेंट कंदा आहियूं, जहिड़ी असांजी नेचर हूंदी आहे, असां सम्झूं त असां पुराणे जनम जो उहा नेचर खणी करे आया आहियूं, उन्ही मंझि आया आहियूं। आया असां उन्ही मंझि जहिड़ी असांजी नेचर आहे। असांखे ॿियो को चवे बि छो? जेको उन संत चयो न, मां तोखे चश्मो ॾियां थो, तूं ॾिस कहिड़ो कीअं आहे। ऐं राजा बि चयो, आइनो खणी आहे, मां पंहिंजो पाण खे ॾिसां। हक़ीक़त में उहो विवेक जो, ज़मीर जो, पंहिंजो पाण खे ॾिसण जो चश्मो हूंदो आहे। भई मुंहिंजी आदत कहिड़ी आहे, मां कंहिंखे सुख ॾियां थो या ॾुख ॾियां थो, मां कंहिंसां सही हलां थो या कंहिंखे तकलीफ़ ॾियां थो, मां अजायो जेको आहे बड़बड़ कयां थो या मिठो ॿोलां थो, मां कंहिंखे सतायां थो या कंहिंसां बहितर वहिंवार कयां थो। असां पंहिंजे पाण ते नज़र रखंदासीं, पोइ जहिड़ी जहिड़ी असांजी आदत हूंदी, जहिड़ी जहिड़ी असांजी नेचर हूंदी, जहिड़ो जहिड़ो असां ॿिए सां हलंदा हूंदासीं, असां चऊं त असां उन्ही जहिड़ा हूंदासीं। असां अॻे उन्ही मंझो थी आयासीं, हाणे असां आयासीं उन्ही जूण मंझो, असांखे मौक़ो मिलियो, लेकिन हिते सचे साईं जी शरण वठी करे, सत्संग जो दामन वठी करे, चङनि जो संग वठी करे, देवन अवतारनि जी रहमत वठी करे, हक़ीक़त में असां पंहिंजो पाण खे बदिलाइण आया आहियूं। भई पुराणा जेके हुया पाप, जेको पुराणा असांजा करम आहिनि, ओड़ा त असां ऑलरेडी आहियूं ई सही, उन में कोई शक कोन्हे, उहो त असांजी आदत आहे, उहो त असांजी नेचर आहे। लेकिन हाणे असां इंसान कीअं बणजो? हाणे पुराणी नेचर खे ख़तम करे असां आयासीं शेर थी, पर हाणे असां इंसान बणजी करे कीअं रहूं, अॻिते महान बणजी करे कीअं वञूं? आयासीं तो शेर, नांग, कुता, ॿिला, पखी, पसूं, सियार वगैरह कुझु बि जेके बणजी आयासीं, उहो असां पंहिंजो पाण ते नज़र रखूं, मुंहिंजी आदत कहिड़ी आहे, मुंहिंजी नेचर कहिड़ी आहे। असां आहियूं ओड़ा जहिड़ी असांजी आदत आहे, जहिड़ो ॿियनि सां हलूं था, जहिड़ो पंहिंजो पाण खे रखूं था। लेकिन हाणे असां चङे संग में पंहिंजो पाण खे कीअं बदिलायूं, उन्ही नेचर खे असां कीअं बदिलायूं, उन्ही आदत खे असां कीअं ठाहियूं। ऐं इन्ही करे असां इन्ही सचे साईं जे संग में वेंदा, उन्ही सचे साईं जी रहमतुनि में वेंदा, इन्हनि संतनि, महात्माउनि, सत्संगनि जी शरण में वेंदा, भई जीअं असां पंहिंजो पाण खे चेंज कयूं। इन्ही करे असां ॾिसंदा आहियूं, असां सभु कुझु पंहिंजो पाण खे बदिलाइण चाहींदा। असांजो स्कूल हुजे या मंदर हुजे, इहे स्कूल ऐं मंदर में वेहण जूं जॻहियूं न हूंदियूं, हिते सदाई पंहिंजे जीवन खे संवारण जूं जॻहियूं हूंदियूं। असां चऊं असां स्कूल वियासीं, असां पढ़ियासीं, जेतिरो ई पढ़ियासीं, 5 पढ़ियासीं, 10 पढ़ियासीं, ग्रेजुएशन कईसीं, पोस्ट ग्रेजुएशन कईसीं, कुझु बि कईसीं। असां पढ़ी लिखी स्कूल में करूं, असां जेॾो बि पढ़ी लिखी कुझु कयूं, پڙهيو لکيو اسان جو ايستائين ڪم ايندو جڏهن اسان ان کي پنهنجي زندگي ۾ آڻون. ڪوئي جاب ڪيون، ڪوئي ڪاروبار ڪيون، ڪوئي ان تي عمل ڪيون، ڪجهه بڻجون. جڏهن پنهنجو پاڻ کي ان اسٽيٽس سان، عزت سان وڌائڻ، سنسار ۾ اچڻ، ڪجهه بڻائڻ، ڪجهه ڪم ڪرڻ، پنهنجو پاڻ کي ٺاهيوسي ته اسان جو اسڪول سڪارتو ٿيندو. اسان جو ڇڙو پڙهياسي بس هاڻي ڪجهه نه ڪنداسي سڀ ڪجهه پاڻ ٿيندو. اسان پڙهي لکي اٿيون ڪوئي جاب ئي نه ڪيون، ڪوئي دڪان ئي نه کولون، ڪو بزنس ئي نه ڪيون. اسان کي پڙهائي لکائي ڇا ڪري ڏيندي؟ ڇڙو سمهيا پيا هجون، گهر ويٺي هو پهچائي ڏيندي ڪجهه به. پڙهائي لکائي جو مقصد آهي ان کي اسان پنهنجي جيون ۾ آڻون. اسان مندر ۾ ويندا آهيون، اسان ڌارمڪ ٿيندا آهيون، ڌرم جي شرن ۾ ويندا آهيون. جيڪو اسان مندر ۾ ويندا آهيون، مندر جو مقصد اهو نه ته اسان ڇڙو پوڄا ڪيون يا ڪجهه به ڪيون. اتي ويو. مندر جو مقصد اتي اسان سنسڪار، اخلاق، گڻ، اهي چڱايون، اهي بهتريون، اهو قدر، اهو شان مان اسان سڀ ڏسڻ ويندا آهيون ۽ وڃي ڪري ڌرم ائين ناهي اسان وڃي ڪري ٿالهي ڦيري آياسين. نه ڀئي انهن جي اڳو جيئن ٿالهي ڦرندي پئي آ اهي جيئن پاڻ بڻيا ني حقيقت ۾ اسان ان تي ڇڪجي ڪري ويا مندر ۾ وياسين ڀئي جيڪي تنهنجا ڪرم آهن مان سڀ اهي ڏسندم جيڪي تنهنجا عمل آهن مان اهي ڏسندم جيڪو تنهنجو نام ڌيان سمرن آهي مان اهو ڏسندم تنهنجا ست ڪرم آهن مان اهي ڏسندم جيڪو تون سڀني کي سک ڏنا چڱائي ڪئي مان اها ڏسندم. جيڪو تون پنهنجو پاڻ کي اجول بڻايو، روشن بڻايو، پنهنجي زندگي کي اوچائي ڪيو، مان اهو ڏسڻ آيو آهيان. ۽ اهو نه صرف ڏسڻ آيو آهيان نه ٿورو سمجهڻ آيو آهيان. اتي رهي ڪري، شيوا ڪري، ان کي سمجهي ڪري، هاڻي مان اهو کڻڻ آيو آهيان. ڀئي تو وانگر وري عمل ڪري مان پنهنجو پاڻ کي به اهڙو بڻائيندم جو تو وانگر مان پاڻ به چمڪي اٿان، پنهنجو پاڻ کي وري به بڻجي ڪري هلان پنهنجو پاڻ.